हो मुझे माँ से गिला, मिला यही सिला, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। कौन कौन अपनी माँ से प्यार करता है? सच्ची सच्ची बताइएगा। क्या बात है, क्या बात है। ये तो अपनी लुगाइयां ते ही प्यार करेंगे, बहन बाण ते कोनी करें। तो आइएगा। मुझे माँ से गिला, मिला यही सिला, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। मुझे माँ से गिला, मिला यही सिला, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। क्या बात है मास्टर जी। तो आइएगा, पहली कड़ी में वो बेटी किस तरीका से माँ से कहती है रो रो के कि माँ, तेरी उंगली पकड़ के ये मैंने सारा गांव घूमा, सारा शहर घूमा, तेरी गोद में खेली, इस आंगन में खेली और उस पिताजी के गोद में भी खेली मैं, जिनके आशीर्वाद से, जिनकी प्रेरणा से मैं आज इतनी बड़ी हुई, जिनसे मुझ में इतने से संस्कार आए हैं। क्या कहती है? खेली कूदी मैं जिस आंगन में, वो भी अपना पराया सा लागे, वो भी अपना पराया लागे। एक को घर तो आइए, दूसरी कली में क्या कहती है बेटी कि जो कुछ भी मैंने मांगा अपने बाप से, अपने बाबुल से, अपने भाई से, उसने मुझे अपनी झोली पसार के, मुझे कुछ कहने की जरूरत नहीं, उन्होंने मुझे बिना कहे सब कुछ दे दिया। इतना प्यार दिया, इतना लाड चाव दिया। और वो भाई जो मेरी हिफाजत के लिए बना, जिसकी हाथ में राखी बांधती थी, आज वो भाई भी इतना फूट फूट के रो रहा है। तो दूसरी कली में क्या कहती है बेटी? जो भी मांगा मैंने बाबुल से, दिया मुझको सभी बाबुल ने, दिया मुझको सभी बाबुल ने। जो भी मांगा मैंने बाबुल से, दिया मुझको उसी ने हंस के, दिया उसने। प्यार इतना दिया, प्यार इतना दिया, क्या बयां मैं करूं। प्यार इतना दिया, क्या बयां मैं करूं। अपने मुख से मैं कैसे कहूं, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। हो तेरे दर को मैं छोड़ कहाँ जाऊं, के दूजा कोई और ना दिखे। तेरे दर को मैं छोड़ कहाँ जाऊं, के दूजा कोई और ना दिखे। तेरे दर को मैं छोड़ कहाँ जाऊं, कि तेरा जैसा द्वार ना मिले, ना मिले, कि तेरा जैसा द्वार ना मिले। तो तीसरी कली में बेटी क्या कहती है कि माँ ने मेरे लिए अच्छा घर बार देखा, अच्छा पति देखा, सुंदर देखा, पढ़ा लिखा देखा, अच्छा खानदान देखा, लेकिन जिसने मुझे 9 महीने अपनी कोख में रखा और मैं अपने बड़े लाड चाव से मुझे पाला, मेरी हर एक जरूरतों का ख्याल रखा, और माँ ने मुझे एक क्षण में ही उनके हवाले कर दिया। क्या कहती है बेटी? अच्छा घर सुंदर वर देखा माँ ने, क्षण में कर दिया उनके हवाले, क्षण में कर दिया उनके हवाले। जिंदगी भर का बंधन। कहती है कि अब तक तो मैं जो मन में चाही थी वो करती, लेकिन एक क्षण में ऐसा क्या कर दिया कि उसकी डोर से मुझे बांध दिया, जो जिंदगी भर मुझे निभाना है, जिंदगी भर मुझे हर एक रिश्ता इस तरीके से निभाना है। क्या कहती है, आइएगा। जिंदगी भर का बंधन के समझे, जिंदगी भर का ये बंधन कह के, समझाए मुझे सारे घर के, समझाए मुझे सारे घर के। क्या कहती है बेटी कि माँ, आज तू मुझे तो कर रही है, लेकिन सबसे ज्यादा दुख मुझे नहीं, तुझे भी हो रहा होगा। सच बताइएगा, जब बेटी विदा होती है, माँ को कितना दुख होता है? सबसे ज्यादा होता है। क्यों? कि माँ ही जाने बेटी और बेटे खातर कितनी भरे तबाही। ये रियल बात है, बेटियां माँ का दुख जा समझ सकती हैं, लेकिन ये अच्छा घर सुंदर वर देखा माँ ने, क्षण में कर दिया उनके हवाले, क्षण में कर दिया उनके हवाले। जिंदगी का ये बंधन, जिंदगी का ये बंधन, कह के समझाए घर वाले, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। कहती है माँ से आखिरी कली में कि माँ, अब तो मेरा चलने का टाइम आ गया, अब तो मुझे जाना ही पड़ेगा। और कैसे क्या कहती है, अब तो जाना पड़ेगा मुझको, ये बिछड़न सहना पड़ेगा, ये बिछोड़ा सहना पड़ेगा। गलतियां माफ करना मेरी, दूर रहना पड़ेगा मुझको, दूर रहना पड़ेगा मुझको। अच्छा चलती हूँ माँ, अच्छा चलती हूँ माँ, माँ गले से लगा। अच्छा चलती हूँ माँ, माँ गले से लगा। बेटियां तो पराई हैं, ओ माँ, बेटियां तो पराई हैं। मुझे माँ से गिला, मिला ये ही सिला, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। मैं छोड़ कहाँ जाऊं के दूजा कोई और ना दिखे। तेरे दर को मैं छोड़ कहाँ जाऊं कि तेरा जैसा द्वार ना मिले, ना मिले, कि तेरा जैसा द्वार ना मिले। तो तीसरी कली में बेटी क्या कहती है कि माँ ने मेरे लिए अच्छा घर बार देखा, अच्छा पति देखा, सुंदर देखा, पढ़ा लिखा देखा, अच्छा खानदान देखा, लेकिन जिसने मुझे 9 महीने अपनी कोख में रखा और अपने बड़े लाड चाव से मुझे पाला, मेरी हर एक जरूरतों का ख्याल रखा, और माँ ने मुझे एक क्षण में ही उनके हवाले कर दिया। क्या कहती है बेटी? अच्छा घर सुंदर वर देखा माँ ने, क्षण में कर दिया उनके हवाले, क्षण में कर दिया उनके हवाले। जिंदगी भर का बंधन। कहती है कि अब तक तो मैं जो मन में चाही थी वो करती, लेकिन एक क्षण में ऐसा क्या कर दिया कि उसकी डोर से मुझे बांध दिया, जो जिंदगी भर मुझे निभाना है, जिंदगी भर मुझे हर एक रिश्ता इस तरीके से निभाना है। क्या कहती है, आइएगा। जिंदगी भर का बंधन के समझे, जिंदगी भर का ये बंधन कह के, समझाए मुझे सारे घर के, समझाए मुझे सारे घर के। क्या कहती है बेटी कि माँ, आज तू मुझे तो कर रही है, लेकिन सबसे ज्यादा दुख मुझे नहीं, तुझे भी हो रहा होगा। सच बताइएगा, जब बेटी विदा होती है, माँ को कितना दुख होता है? सबसे ज्यादा होता है। क्यों? कि माँ ही जाने बेटी और बेटे खातर कितनी भरे तबाही। ये रियल बात है, बेटियां माँ का दुख जा समझ सकती हैं, लेकिन ये निकम्मे जो बैठे हैं ना सारे, इनने तो नहीं पड़ोसन की टेंशन रहा करे हमेशा। इब भी नू सोच रहे होंगे, यू जाओगी उठ के, ना जाओगी, मैं जाऊं ना जाऊं, किमे ना किमे तो सोच ही रहे होंगे यू। अच्छा घर सुंदर वर देखा माँ ने, क्षण में कर दिया उनके हवाले, क्षण में कर दिया उनके हवाले। जिंदगी का ये बंधन, जिंदगी का ये बंधन, कह के समझाए घर वाले, बेटियां क्यों पराई हैं, ओ माँ, बेटियां क्यों पराई हैं। मेरा चलने का टाइम आ गया, अब तो मुझे जाना ही पड़ेगा। और कैसे, क्या कहती है? अब तो जाना पड़ेगा मुझको, ये बिछड़न सहना पड़ेगा, ये बिछोड़ा सहना पड़ेगा। गलतियां माफ करना मेरी, दूर रहना पड़ेगा मुझको, दूर रहना पड़ेगा मुझको। अच्छा चलती हूँ माँ, अच्छा चलती हूँ माँ, माँ गले से लगा। अच्छा चलती हूँ माँ, माँ गले से लगा। बेटियां तो पराई हैं, ओ माँ, बेटियां तो पराई हैं। मुझे माँ से गिला, मिला ये ही सिला। बेटियां क्यों